त अभी के बड़का खबर सीतापुर इलाका ले, जिहां सीतापुर के काराबेल गांव म दू नाबालिग नोनी संग सामूहिक दुष्कर्म हुए हे। चार आरोपी मन गैंग रेप के घटना ला अंजाम दिए हे। बता दिन कि बिहाव म आए दू नाबालिग नोनी संग सामूहिक दुष्कर्म होए हे। चार युवक मन ओला बंधक बना के, दारू पिला के बारी-बारी से गैंग रेप के घटना ला अंजाम दिए हे। मामला म एक युवक ला गिरफ्तार कर लिए हे, तीन युवक अभी भी फरार चलत हे। सीतापुर के काराबेल गांव के घटना, बिशनपुर के गांव के घटना, जिहां बारात म आए रहिस दू नोनी, दूनों ला बंधक बना के चार युवक मन अपन संग ले गइस अउ दारू पिला के बारी-बारी से दुष्कर्म करिस हे। त मामला म एक आरोपी अनिल भगत ला पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। अन्य आरोपी मुकेश, अखिलेश अउ राजेंद्र अभी भी फरार हे। त मामला म पुलिस अभी भी तलाश तीनों के करत हे। त बता दिन, सीतापुर के काराबेल इलाका ले दुखद खबर, गैंग रेप के खबर। दू नाबालिग नोनी संग गैंग रेप के शिकार हुए हे। गैंग रेप के चार आरोपी म से एक आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। तीन आरोपी अभी भी फरार चलत हे। बिहाव म आए रहिसे नोनी मन, त बंधक बना के युवक मन ओला ले गइन अउ दारू पिला के बारी-बारी से दुष्कर्म करिन।